आज तो छोटी छोटी चीज रे लिए आदमी इतो मेरपणो करे, छोटी सी जमीन रे टुकड़े खातर जो है भाई भाई हूं लड़ ले, बेटो बाप हूं नाराज हुवे, बेटो मां हूं नहीं बोले, सिर्फ और सिर्फ उण मेरता ने नहीं छोड़ने रे कारण कि ओ मेरो है, इण भाव हूं। पर बे लोग है जो मेरता रो परित्याग कर्यो, कितनी बड़ी मेरता छोड़ी कि जांरे 52 कस्बे नींव, आण जंबू में फिरती, तज्या शहर गढ़ कोट, तज्या गज घेवर हस्ती। तजिया भोग विलास, तजी अंतेवर राणी, इतनी मैली मेर रे धन ऊदावे प्राणी। कि बे इतनी सारी मेरता रो परित्याग कर्यो। हमें तो आदमी हर चीज रो जो है मेरपणो वेर वो नहीं छोड़े, पण साखी में कह्यो कि भवसागर तिरणो कठिन है, मेर तजे ना कोई। कि संसार ऊं तिरणो कठिन है, जद ताईं आदमी मेरता रो परित्याग नहीं करे। छोटी छोटी चीजां रो मेरपणो वे, खुद रे शरीर को मेरपणो वे, पछे कपड़ा को मेरपणो वे, पछे घर को वे, परिवार रो वे, जमीन रो वे, पद प्रतिष्ठा रो वे, सगळी चीजां रो मेरपणो वे। दो दोस्त हा जो सासरे गया, वो जको एक हारो और एक हाथे गयो। जिंगे सासरो हो बी कने गळ में घालण वास्ते दुपटी नहीं। जण बी हाथले ऊं मांगी, भाईड़ा मेरे कने अंगोछियो कोनी, ई जगह हारो, थोड़ी गळ में दुपटी हुई तो हाखरो लागी, तू थाळी मने दे दे। पण बिने दे दीवी। अब सासरे में पहुंचा, उण जगह बैठण वास्ते मांजी दीवी, बैठा जणा कोई बुजुर्ग आदमी आन पूछ्यो कि भाई साहब, थे दोनूं मोटियार एक हिरीका ई दियो, म्हारे पावणो खया है? जण वो हाथलो बोल्यो के साहब, थारे पावणो ए है, पण आ दुपटी है, अंगोछियो मेरो है। बण कह्यो रे तने अंगोछियो को पूछ्यो कोनी, खाली पावणे को पूछ्यो, तू मेरो ही केदार भी ओ है। दुपटी केवण की के जरूरत पड़ी? बण कह्यो भाईड़ा दुपटी को कई जगह भळे को को। थोड़ी देर बाद में भळे कोई आयो, बण भळे पूछ्यो के साहब, दोनों ही हिरीका ई मोटियार दियो, पावणो खया है? क्योंकि पहली या दूजी बार, तीजी बार गया वेरे जण ओळखे नहीं, जण पूछ लियो। जण वो हाथलो भळे बोल्यो के साहब, थारे पावणो ही ए है, दुपटी आंगी है। बण कह्यो रे तने दुपटी को तो पूछ्यो कोनी, भळे दोबारे कह दियो थे। बण कह्यो हमके तो मैं तेरी बताई है। बण कह्यो मेरी बतावणी जरूरत है के, तने बहम हो जिंदा ही तो मेरी बताई। थोड़ी देर बाद में म्हे रोटी जीमण गया, जण बठे भळे कणी पूछ लियो। जणा वो भळे बोल्यो के साहब, पावणो ही ए है और दुपटी का नाम ही लां कोनी। तो मेरपणो छोड़णो कठिन है। तो साखी में कवि कह्यो है।